रे देखा उठ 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 उठ। हमार उजरका मुर्गा चोरा के खा के भैंसा मतीन सुतल बड़े थे। हाँ ये वही रहल हटे हम बड़ा एथी से पोसले रहनी ओकरा के। हाँ आते चोरा के खा गइल बड़े। हाँ ये तेरी होला कब हूँ कितना प्यार से पोसले रहनी ओकरा के नहवा धोवा के उहो तो हमार रहल हटे। हाँ तो देख लो भाई लो एक गो मुर्गा हम रखले रहनी है वो में अपना समझिन खतिया कहनी है कि बंदिया में वो आवे वाली बाड़ी तो यहाँ तो बना के उनकरा के खिले रहती तो ई चोरा के या खा गइल बाटे। हाँ एक आदत बढ़ गई बाटे का करबो कबो आलू चोरावता कबो गेहूं चोरावता कबो कुछ चोरावता कबो कुछ चोराता आगे चल के साइकिल टांगी साइकिलो चोरा ली बाइको चोरा ली। तो देख लो बात यह बा कि वीडियो में जरूर शाम तक ले बनल रही हलो और लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करी हलो। एक बार जैका के गाहे वाला बानी हूँ ठीक बाटे वीडियो के लास्ट वन तक ले जरूर देखी हलो ये हमार एथी बाटे। तो हम से अरे जैका उठ रोज रोज के तोर बहकल एक बार हम छोड़ावा तानी पूरा तोर मन बढ़ गइल बाटे। इतना दिन से समझावता नहीं लेकिन समझता ही नहीं है। अरे जैका उठा तारे किनारे सारा मुर्गा खा के हमार तू चैन से सुतल बड़ा का लाड़ा में चिल्लाता तू का शेर खाने चिल्लाता रहो। हां शेर खाने का फौंकता रहो बोलो का बात बे चिल्लाता नहीं अब मुर्गा मार के खइले बड़ा काल के उजरका हमार कौन मुर्गा उजरका एगो ही रहल बहुत प्यार से पोसले रहनी ओकरा के हम छोटे पसे। हाँ एती मुके पसे तो हर मुर्गा हम खइले बनी सपना नहीं खानु देखत ना कहे वाला कहत हटे उहे अलुया वाला हटे बुझाइल नु जौन देखले रहल इहो देखले बाटे। भाग मार दे हम तोर मुर्गा का तार नहीं चोरैले ना तू ही चोरैले बाड़े। काल शाम के जब हमार मुर्गा वॉकिंग पर निकल रहुए तो झड़हा से तुम मार देले बड़े ऐसा ने हमरा पता चलल हटे बुझाइल। भाग मर दे पगलाइल बड़ा का जनता बड़ा कि मुर्गा खैला से कोरोना वायरस पकड़त है। हरिया तरह हम मास्क 20 रुपया का मास्क 320 रुपया में किन के लिए बनी इतना महंगाई बढ़ गई बे तले तरह मुर्गा खात फैले मुर्गा खैला से कोरोना फैलत है तो हम खाम तो हमके कोरोना ना पकड़ी तो हम मुर्गा खाए में कोरोना वायरस में। देख झूठ मत बोल सही सही बता दे मुर्गा तू ही खइले बाड़े ऐसा हमार पता चलल बा आ ये बार बहुत ठोकाई होखे वाला बाटे। ठोकाई का तू करबो हम खइले ही नहीं थी। देखो आई तू जन मुंह में जादू लगले बाड़े नु इ निकाल के तू हमरा से बतिया ठीक बा। निकालले बन तो मुंह होने करके बतिया है ना बुझल हेगा करके बतिया ह अब कोरोना पकड़वा देबो फट से हेगा घेर के बतिया एक बार बुझल। हम कहत नहीं कि तार मुर्गा हमने की छुले तू का हमरा तू ही चोराइले बाड़े हमार मुर्गा देखा का यहां हला होता रे राम राम काका। हां जाना तर चचा जयका एकदम कमाल धमाल बा एकर हाथ में एकदम जादू बा जादू। का रे कौन जयका ऐसा तीर मार देल बा कि बड़ा ओकर नाम के पुल तू खड़ा करत रे। अब ई कहवा से आ गइल सरवाई फसाई ना नु हे भगवान बचा लिह कहीं सला ई पोल मत खोल दे हमनी के बुझाइल न। जाना तर चचा कलियामा का छिक यहाँ बैठे रही जानो तो एगो उजर खाने मुर्गा 2-2.5 किलो हां हां खुद के आवत रहवे तले जयका एगो झट से झड़ा उठवे मरवे चढ़ दे तले पट दे उलट गवे। अच्छा जगह पर काली राती उहे मुर्गवा के लिया के जयका घरे ऐसन बनेले रहे ऐसन लिट्टी के साथ पूरा एकदम पेट में ठूस ठूस के एकदम छाती पर ले खौमी जा बुझल। अब चाहे सवेरे लेटिंग के बहरी ना सुते के परो एकदम चाट चाट के ठूस ठूस के खौमी। करे जयका सरौ तो नहीं पहुंचल है ना तारा से खा ले तरह आके ही जो हक देता रह का भइल बे देखा जौन खौवा मुर्गा रहते नु तो इनकरे रहल ह जा तनी चाचा हमारा भैंसिया बचा देबे अली बिया। रुक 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 मुर्गा जे खले बा ओकर के दे हिसाब देखा ते तो कहत रहले कि हम नहीं जानत। हां झूठ बोलत रहले अब कौन बहाना बाटे तोरा लगे ताला मारा गेल मुंह में बोल का मुंह में ताला मारा गई तू अपना मुर्गवा के चाल चलन ना देखत रहल ह कि गांव भर में घूम घूम के का करत रहल ह का करत रहल हमार मुर्गावा तोर मुंह में हरत रहल ना मुतत रहल आ तोरा थरिया में से भात छीन के खात रहल हटे। हां
एगो तो हमार मुर्गा बड़ा प्यार से पोसले रहनी है। तोहर मुर्गा एक नंबर के आवारा रहल, एक नंबर के करेक्टर लेस रहल, बुझाइल न। तू ऐसे कैसे हमार मुर्गा के करेक्टर लेस कह देबे? तू हमारा मुर्गा के बारे में अभी जानते का बारे? नहीं जानत, तारा मुर्गा के बारे में सब जानतनी। गांव की कितना मुर्गिन संगे ओकरा नाजायज संबंध रहल ह, बुझाइल न। देखही के सरवा भले उजर रहल ह, लेकिन सरवा काला धंधा के बादशाह रहल ह, बुझल। तू ऐसे कैसे कह सकता रे हमारा मुर्गा के बारे में? हाँ वो बात दूसरा रहल, छोट रहल तो तनी करिया रहल, लेकिन ओकरा के गोर करे में एक से एक प्रोडक्ट ओकरा पर खर्चा भइल बाटे, देसी से लेके विदेशी तक। फेयर हैंडसम से ओकरा के हम मुंह धोवैनी, हाँ ओकरा बाद से फेयर लवली, डव साबुन, हिमगंगे, माने कोनो ओकरा में बाकी नहीं है, ठीक बाटे। पोछ खड़ा करे खातिर जेल लगैनी, आ 5 जाने खातिर प्याज के तेल लगैनी, आ तू वही तेल में फ्राई करके हमारे मुर्गा के खा गईले। हाँ तू जानता रे खूंखार कलुआ के मुर्गा अम्रपाली ऐसा मुर्गी के लूटत इज्जत निरहुआ ऐसा एंट्री मार के हमार मुर्गा बचैले बाटे, आ तू ओकरे के करेक्टर लेस कहता रे? हाँ करेक्टर रूज रहबे कइल ह। ऐसे हिम्मत कैसे हो गई? रहला तो हिम्मत की का बात है? जानता रे ओकर माई मरते समय पूरा जिम्मेदारी हमरा के दे के गई रहल कि तू एकरा के पढ़ा के आ बढ़िया नागरिक बनई ह। हम ओकरा के पढ़ा लिखा के आ सोचत नहीं कि इंजीनियरिंग करा देले रहती, तले तू ओकरा के बीचे में ओकर नागरिकता शेष कर दे रहे ना। अब देखू ई गलती के तो सजा भोगही के पड़ी। अब हम चलत तनी केस करेम तोरा पर, सुन जाए का? तू ओकर माई के सपना अधूरा रख देले, उ तो अधूरे रह गए, आ एकर सजा तोरा भोगे के पड़ी। अब चलत तनी हम मर्डर केस लिखवावे। अरे जा तहरा जवन करे के बतवन कर लिह, बुझाइल न। हई करेक्टर लेज मुर्गा खतिया होता तुम हमारा से बतियावे। जा जवन खाए के वो खा लिह। चलत तनी लिखवावा तनी, जब गणिया पर 4 रोल जब धरैया से तब पता चली। बहुत तगड़ा केस होला मुर्गा मुर्गी के, तारा मालूम बा के ना? अभी करबे करे कर ना, हम मना करत नी। केस कर, फौदारी कर, मुर्गा खा डराए वाला नहीं खन। मुर्गा खा गला तब देख देखा तोरा के हम काला पानी के सजा दिवा दे, हम फांसी पर लटकवा दे, हम तोरा के दुनिया से तो नाम निशान मिटकवा दे। हम अभी तो बुझत का बड़े हमारा के मुर्गा खैले बड़े मुर्गा। प्लेट पर नाम लिखल बा, मिटवा दी हन। नाम मिटकवा दे नहीं तो हमरो नाम ना। तहां पर नाम चेंज कइलो कल। अब की पारी तो हम जाता नहीं, लेकिन आगे बढ़ी तैयार रहिए सरकारी चूड़ी पहिरे खातिर, ठीक बा? जल्दी आवता नहीं, हम केस क के याद रखिए ये बात, जाता नहीं केस करे। पता ना ये बुढ़वा एगो मुर्गा खाती का करिया का करवाई। अब चलो जौन होई तो देखे के, आखिर अब तक खाइए गइल बानी, जौन होई तो देखे के। लेकिन एक बात के बड़ी खुशी बा, हे लॉकडाउन में जहन बहरिया तक ठोके हन बुढ़ौरा बुझ जइहन केस करे जाता तनी जस कार्य खाना में ठोके हसन के घूर के चली हम फिर केस करे के तो बतिए छोड़। छोट रहल तो तनी करिया रहल, लेकिन ओकरा में बहुत खर्चा कैले बानी, तब जाके करिया से साफा भइल बाटे। एक से एक क्रीम, डव साबुन, फेयर लवली, हिमालय 32, मतलब कि माने पूछो मत ओकरा में हम कितना खर्चा